डॉक्टर जाकिर नाइक का बयान। बौद्ध धर्म से हूँ। बुद्ध धर्म, बुद्धिस्ट है। हाँ। और आप मानते खुदा एक है? हाँ। आप मानते बुद्ध परस्ती गलत है? हाँ। आप मानते हैं कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी पैगंबर है? हाँ। आप पे कोई दबाव नहीं इस्लाम कबूल करने के लिए? नहीं। कोई भी फिजिकल प्रेशर? नहीं। कोई अशहदु अशहदु अल्लाह अल्लाह इलाहा इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह व अशहदु व अशहदु अन्ना अन्ना मुहम्मदन मोहम्मदन अब्दुहु अब्दु व रसूलुहु। व मैं गवाही देती हूँ। अस्सलाम वालेकुम एवरीवन, कैसे हैं आप सब? होप यू आर डूइंग वेल। आज की हमारी न्यू वीडियो में आप लोग का बहुत ज़्यादा वेलकम। वीडियो को स्टार्ट करने से पहले जो लोग मेरे चैनल पर नए हैं, जिन्होंने चैनल को सब्सक्राइब नहीं किया, जो चैनल करें सब्सक्राइब, साथ ही बेल बनी होगी उस दबा के ऑल पर कर दे। वीडियो को लाइक करें, शेयर करें, प्यार से कमेंट करके अपने दें आप लोग को हमारी वीडियो कैसी लगती है। रेगुलर बेस पर हम कोई ना कोई स्टोरी सुनते हैं, कोई ना कोई बयान सुनते हैं या फिर कोई ना कोई सीरीज़ देखते हैं। सो आज की वीडियो पर हम सुनने वाले हैं डॉक्टर जाकिर नाइक का बयान। सो जिसमें एक क्रिश्चियन सिस्टर है जो डॉक्टर जाकिर नाइक से इस्लाम के रिलेट करते हुए क्वेश्चन करेगी। सो टाइम वेस्ट के बगैर मैं करने लगी हूँ अपनी वीडियो को स्टार्ट और सुनते हैं आज का ये बयान। माइक नंबर 3 में कोई खातून हो तो सवाल कर सकती हैं। माइक नंबर 3 से। Assalamu alaikum. My name is Anne. I'm a student. I've done my PhD. The thing is that I have two questions to clarify. One being, Jesus in Bible is the Son of God. It is stated Jesus in in an Bible, the Son of God. incident that the Holy Spirit came upon Jesus, and he said, God himself said that this is my beloved Son in whom I am well pleased. So who's Jesus? What is the fact about Jesus? सिस्टर एन, Yeah. बहन ने सवाल पूछा है कि बाइबल में ईसा अलैहिस्सलाम को कहा गया है सन ऑफ गॉड, Yes. खुदा का बेटा। और एक कोटेशन है कि अल्लाह ने अपने बिलवेड सन के बारे में कहा है। अगर आप बाइबल पढ़ेंगे, बाइबल के अंदर गॉड हैज गॉट सन्स बाय द टन्स, मतलब बाइबल के अंदर आप पढ़ेंगे तो खुदा ने कई इंसानों को अपना बेटा कहा है। Yes. ये लफ्ज जो सन है या बेटा है, कई बार प्यार से कई लोग कहते हैं। मिसाल के तौर पे कई ज़ईफ इंसान अगर कोई छोटे बच्चों को देखेंगे तो कहेंगे माय सन, बेटा इधर आओ। तो इस तरीके से बाइबल में गॉड हैज गॉट सन्स बाय द टन्स। बाइबल में खुदा ने कई लोगों को बेटा कहा है। मिसाल के तौर पे बाइबल पढ़ेंगे, बाइबल में कहा है एडम इज द सन ऑफ गॉड, बाइबल में इफ्राइम इज द सन ऑफ गॉड, इजराइल इज सन ऑफ गॉड, ऑल दोज हु आर लेड बाय द स्पिरिट ऑफ गॉड दे आर सन्स ऑफ गॉड। जो भी कोई अल्लाह के अहकाम पे चलता है उसे कहते हैं अल्लाह के बच्चे या अल्लाह के बेटे। बाइबल में खुदा का बेटा कई लोग को कहा गया है। मिसाल के तौर पे आदम अलैहिस्सलाम को कहा गया खुदा का बेटा, इफ्राइम को कहा गया है, इसराइल अलैहिस्सलाम को कहा गया है। जो भी कोई अल्लाह के अहकामात को मानता है, बाइबल कहती है कि वो अल्लाह का बेटा है, अल्लाह के बच्चे। और ये आम अल्फाज में किसी को एतराज़ नहीं है, हमें एतराज़ नहीं है। लेकिन जो एतराज़ है, द ऑब्जेक्शन वी हैव इज द कोटेशन जो मिशनरी लोग कहते हैं, गॉस्पेल ऑफ जॉन चैप्टर नंबर 3 वर्स नंबर 16। जो बहन कहना चाहती थी उसने रेफरेंस नहीं दी, बट वो क्या कहना चाहती मैं जानता हूँ क्योंकि ये मेरा फील्ड है, कंपेयर्ड रिलीजन। वो जो कोट करना चाहती थी वो है गॉस्पेल ऑफ जॉन चैप्टर नंबर 3 वर्स नंबर 16। गॉस्पेल ऑफ जॉन चैप्टर नंबर 3 वर्स नंबर 16 में जहाँ लिखा है, For God so loved the world that he gave his only begotten son, whosoever believeth him shall not die but have everlasting life. For God so loved the world, खुदा ने दुनिया को इतना चाहा कि उसने अपना जना हुआ बेटा, God so loved the world that he gave his only begotten son, उसने अपना एक लौता जना हुआ बेटा, जो भी इस बेटे में मानता है वो कभी भी नहीं मरेगा एंड वो जन्नत में जाएगा। For God so loved the world that he gave his only begotten son, whosoever believes in him shall not die but have everlasting life. वो मरेगा नहीं लेकिन हमेशा कामयाब रहेगा, मतलब वो जन्नत में जाएगा। ये जो बाइबल का वर्स है, गॉस्पेल ऑफ जॉन चैप्टर नंबर 3 वर्स नंबर 16, इसमें जो वर्ड बिगॉटन है, ये स्कॉलर्स ऑफ बाइबल कहते हैं इट इज इंटरपोलेशन, इट्स अ कंकॉक्शन, इट्स अ फैब्रिकेशन। ये एक मिलावट है।
ये ओरिजिनल टेक्स्ट में ये लफ्ज जो जना हुआ है ही नहीं, ओरिजिनल टेक्स्ट में था बेटा। ये जना हुआ लफ्ज जो है ये इंटरपोलेशन है, और स्कॉलर्स कहते हैं कि ये ओरिजिनल टेक्स्ट में नहीं है। तो अगर कहना क्या ईसा अलैहिस्सलाम खुदा के बेटे हैं, इन द राइट सेंस कॉन्टेक्स्ट में बेटे मतलब अल्लाह का कहना मानते थे। हम मानते हैं कि हर पैगंबर जो खुदा के थे वो अल्लाह के करीब थे, तो उस अंदाज में अगर कोई कहता है कि अल्लाह के बेटे, हमें कोई एतराज नहीं। लेकिन अगर कोई ये कहता है कि अल्लाह के जने हुए बेटे, तो हमें एतराज है, क्योंकि अल्लाह सुब्हाना व तआला बेटा नहीं जनता। बेशक। क्योंकि ये जो जनने की जो कुव्वत है, ये कुव्वत है लोअर एनिमल्स की, एनिमल्स, ह्यूमन बीइंग्स। अल्लाह सुब्हाना व तआला इसके कई ऊपर है। जिस तरीके से कुरान में लिखा है सूरह इखलास में सूरह नंबर 112 आयत नंबर 1 से 4, अल्लाह ताला फरमाते कुल हुवल्लाहु अहद, कहो कि अल्लाह है के, अल्लाहु समद, अल्लाह जो बेनियाज है, लम यलिद वलम यूलद, ना वो किसी को जनता है ना किसी से जना है, वलम यकुल लहु कुफुवन अहद, उसके जैसा कोई नहीं है। तो ये बेशक चार इससे लाइन्स बेहतर है, कोई चार आंसर नहीं था स्टेटमेंट्स है जो कुरान मजीद में जो इस खुदा लड़की को का डिस्क्राइब आंसर है। करने के लिए कहा गया है, अल्लाह सुब्हान तआला को डिस्क्राइब करने के लिए कहा बेशक। गया। और ये चीज बाइबल में भी है। इस्लाम एक वाहिद गैर ईसाई मजहब है जिसके मानने वालों को फर्ज है कि वो ईसा अलैहिस्सलाम में माने। कोई भी मुस्लिम हो ही नहीं सकता जब तक वो ईसा अलैहिस्सलाम में ईमान ना लाए। हम ईमान लाते हैं कि ईसा अलैहिस्सलाम अल्लाह सुब्हाना व तआला के एक भेजे हुए अजीम पैगंबर थे। हम मानते हैं कि ईसा अलैहिस्सलाम एक मौजूदा के जरिए पैदा हुए बिना कोई बाप के, जो अक्सर मॉडर्न आज के क्रिश्चियन नहीं मानते। हम ये मानते हैं कि ईसा अलैहिस्सलाम थे मसीहा, जिसे ट्रांसलेट हो जाता है क्राइस्ट। हम ये मानते हैं कि ईसा अलैहिस्सलाम ने मुर्दों में जान डाली अल्लाह की मदद से। हम मानते हैं ईसा अलैहिस्सलाम ने अंधों को रोशनी दी अल्लाह की मदद से। हम मानते हैं ईसा अलैहिस्सलाम ने जो लोग कोढ़ से बीमार थे उनका इलाज किया अल्लाह की मदद से। हम मुसलमान और क्रिश्चियन एक साथ जा रहे हैं। लेकिन कोई अगर पूछेगा तो फर्क क्या है? फर्क ये है कि अक्सर ईसाई ये समझते हैं कि ईसा अलैहिस्सलाम खुदा है, या ईसा अलैहिस्सलाम खुदा के जने हुए बेटे हैं। और अक्सर ईसाई ये समझते हैं कि ईसा अलैहिस्सलाम ने खुदाई का दावा किया। अगर आप बाइबल पढ़ेंगे, बाइबल में एक भी स्टेटमेंट, एक भी जुमला नहीं मिलेगा जिसमें साफ तौर से, बिना कोई शक, बिना कोई शुबा, साफ तौर पे लिखा है कि ईसा अलैहिस्सलाम खुद कहते हैं कि मैं खुदा हूं या मेरी इबादत करो। अगर कोई भी शख्स पूरे बाइबल में से कहीं से भी एक भी जुमला मुझे दिखाए साफ तौर पे, बिना कोई शक, बिना कोई शुबा, जिसमें ईसा अलैहिस्सलाम खुद कहते हैं कि मैं खुदा हूं या मेरी इबादत करो, मैं आज ईसाई मजहब को कबूल करने के लिए तैयार हूं। मैं बाकी मुसलमानों के बिहाफ पे बात नहीं कर रहा हूं, क्योंकि मैं स्टूडेंट हूं कंपैरेटिव रिलीजन का, बाकी अक्सर मुस्लिम नहीं है। मैं अपने सिर को गिलोटिन पे डालने के लिए तैयार हूं, मैं अपने गले को फांसी के बंधन में डालने के लिए तैयार हूं। अगर कोई भी शख्स एक भी जुमला बता सके पूरे बाइबल में बिना शक, बिना शुबा, जहाँ ईसा अलैहिस्सलाम खुद कहते हैं कि मैं खुदा हूँ या मेरी इबादत करो, मैं ईसाई बनने को तैयार हूँ। अगर आप बाइबल पढ़ते हैं, बाइबल में लिखा है साफ तौर पे, गॉस्पेल ऑफ जॉन चैप्टर नंबर 14 वर्स नंबर 28 में, कि मेरे वालिद मुझसे बड़े हैं, यानी मेरे खुदा मुझसे बड़े हैं। लिखा है गॉस्पेल ऑफ जॉन में चैप्टर नंबर 10 वर्स नंबर 29 में, माई फादर इज ग्रेटर देन ऑल, मेरे वालिद, मेरे खुदा सबसे बड़े हैं। लिखा है गॉस्पेल ऑफ मैथ्यू में चैप्टर नंबर 12 वर्स नंबर 28 में, आई कास्ट आउट डेविल्स विद द स्पिरिट ऑफ गॉड, मैं शैतानों को भगाता हूं अल्लाह की मदद से। लिखा है गॉस्पेल ऑफ ल्यूक में चैप्टर नंबर 11 वर्स नंबर 20 में, आई विद द फिंगर ऑफ गॉड कास्ट आउट डेविल्स, मैं अल्लाह की मदद से शैतानों को भगाता हूं। गॉस्पेल ऑफ जॉन चैप्टर नंबर 5 वर्स नंबर 30, आई कैन ऑफ माई ओन सेल्फ डू नथिंग, एज आई हियर आई जज एंड माई जजमेंट इज जस्ट, फॉर आई सीक नॉट माई विल बट द विल ऑफ माई फादर। ईसा अलैहिस्सलाम ने कहा है आई कैन ऑफ माई ओन सेल्फ डू नथिंग, मैं अपने आप कुछ भी नहीं कर सकता हूं। एज आई हियर आई जज, जिस तरीके से मैं सुनता हूं उस तरीके से फैसला करता हूं, एंड माई जजमेंट इज जस्ट, और मेरा फैसला हक का है।
For I seek not my will, but the will of my Father. کیونکہ میں اپنے آپ کچھ نہیں کہتا ہوں, جو کچھ میرے خدا نے کہا ہے, جو کچھ میرے خدا چاہتے ہیں وہ میں کہتا ہوں. اگر کوئی بھی انسان یہ کہتا ہے کہ خدا کے خواہش کے حساب سے میں میری زندگی بسر کرتا ہوں, وہ انسان مسلم ہے. عیسیٰ علیہ السلام مسلم تھے. عیسیٰ علیہ السلام نے خدائی کا دعویٰ کبھی بھی نہیں کیا. انہوں نے صاف الفاظ میں کہا ہے گاسپل آف جان میں چیپٹر نمبر 14 ورس نمبر 24 میں, The words that you hear are not mine, but my Father who has sent me. جو آپ الفاظ میرے سن رہے ہیں وہ میرے خود کے نہیں ہیں لیکن خدا کے جس نے مجھے بھیجا. گاسپل آف جان چیپٹر نمبر 17 ورس نمبر 3 میں عیسیٰ علیہ السلام کہتے ہیں, This life is eternal, so that you may know the only true God and Jesus Christ whom thou hast sent. یہ زندگی امن کی ہے, یہ زندگی ہمیشہ کے لیے, اور آپ جان لو کہ خدا ایک ہے اور ایشور نے, خدا نے اس عیسیٰ علیہ السلام کو بھیجا ہے. اور صاف طور پہ لکھا ہے بک آف ایکٹس میں چیپٹر نمبر 2 ورس نمبر 22 میں, Ye men of Israel, listen to this. Jesus of Nazareth, a man approved of God amongst you by wonders and miracles and signs which God did by and you were witness to it. اس بک آف ایکٹس میں چیپٹر نمبر 2 ورس نمبر 22 میں لکھا ہے کہ ای مین آف اسرائیل لسن ٹو دس, اے یہودی لوگ, اے اسرائیل کے لوگوں, اس بات کو سنو. جیزس آف نازرت a man approved of God. عیسیٰ علیہ السلام جو نصارہ کے تھے ایک آدمی تھے جسے خدا نے چنا, amongst you, آپ کے بیچ, with wonders and miracles and signs, اور ان کے ذریعے نشانی دکھائے, معجزہ دکھائے, which God did by him, جس سے اللہ نے کیا, and you witnessed to it, اور آپ نے اس کی شہادت دی. اس سے صاف ظاہر ہوتا ہے کہ عیسیٰ علیہ السلام ایک انسان تھے جنہیں اللہ سبحانہ و تعالیٰ نے چنا, مطلب وہ پیغمبر تھے, اور جتنے بھی معجزہ انہوں نے کیے وہ اللہ نے کیے ان کے ذریعے. تو اس سے یہ ظاہر ہوتا ہے کہ عیسیٰ علیہ السلام ایک پیغمبر تھے, نہ کہ خدا تھے. تو آپ مانتے ہیں اس بات میں کہ عیسیٰ علیہ السلام پیغمبر تھے؟ ہاں, میں ایکچولی آئی بلیو ان اسلام, دیٹ از دا فیکٹ, آئی ایم ہیئر. ماشاء اللہ. تو آپ مانتے ہیں اسلام مذہب میں؟ یس, بٹ دین آئی ہیو ٹو ایکسپلین اٹ ٹو ادرز. تو آپ مانتے ہیں کہ عیسیٰ علیہ السلام پیغمبر ہے؟ ہی از اے پروفٹ. ماشاء اللہ. بہن مانتی ہے کہ عیسیٰ علیہ السلام پیغمبر ہے اور وہ خدا نہیں ہے, اور وہ جواب چاہتی تھی کس طریقے سے وہ دوسروں کو یہ بتا سکے کہ عیسیٰ علیہ السلام خدا نہیں, اللہ کے بیٹے نہیں, لیکن پیغمبر ہے. تو آپ کنونسڈ ہے ابھی؟ یس. آپ مانتے ہیں کہ خدا ایک ہے؟ یس. آپ مانتے ہیں عیسیٰ علیہ السلام اس کے پیغمبر ہے؟ یس. آپ یہ مانتے کہ عیسیٰ علیہ السلام نے کہا کہ ایک آخری پیغمبر آنے والے ہیں, جو گاسپل آف جان میں کہا گیا ہے چیپٹر نمبر 16 میں ورس نمبر 12 سے 14, اور وہ آخری پیغمبر جو آنے والے محمد صلی اللہ علیہ وسلم, آپ مانتے ہیں اس میں؟ یس. اور آپ مانتے ہیں کہ محمد صلی اللہ علیہ وسلم آخری پیغمبر ہے؟ یس. تو اگر آپ مانتے ہیں کہ خدا ایک ہے اور محمد صلی اللہ علیہ وسلم پیغمبر ہے, اس کا مطلب آپ مسلم ہیں. یس, بٹ آئی ہیونٹ ٹولڈ مائی پیرنٹس اباؤٹ دس. میں نے کہا کہ یہ چیز کہ وہ اسلام میں مانتی ہے, انہوں نے اپنے والدین سے نہیں کہا ہے. والدین کو کہنا فرض نہیں ہے, اگر کہے تو اچھی بات ہے. آپ کے دل میں اگر ایمان ہے, if you have faith in your heart, that is sufficient. You need not tell your parents, you need not tell me, you need not tell anyone. If you have faith, it is between you and Allah. آپ اور آپ کے ایشور, آپ کے خدا, آپ کے اللہ کے درمیان ہے. بولنا فرض نہیں ہے, لیکن اگر بولے تو ہو سکتا ہے کہ آپ کو اسلام پہ چلنا اور آسان ہوگا. تو آپ کے والدین کو بولنا فرض نہیں ہے, دھیرے دھیرے آپ آستے بول سکتے. جب آپ کو لگے گا کہ اب بولنا صحیح ہے اس وقت بولیے, بولنا فرض نہیں ہے. Yeah, and one more thing, the thing is that I won't tell my parents about it, but I want to completely be a Muslim. So if I like 20%, I can't give my 20% to it. I need to give my 100%. So that's the reason I have to tell my parents. بہن نے سوال کیا ہے کہ میں چاہتی ہوں میرے والدین سے کہوں, لیکن اگر نہیں کہوں گی تو 20% تقریباً دے سکوں گی, اسلام پہ مکمل نہیں چل سکوں گی. تو میں چاہتی ہوں کہ پورا چلے. بہن 100%, کوئی مسلم یہ نہیں کہتا 100% میں چلتا ہوں, کوئی گناہ نہیں کرتا ہے, کوئی غلطی نہیں کرتا ہوں. یہ تو ناممکن ہے کیونکہ ہم انسان ہیں, غلطیاں کرتے. لیکن اگر آپ کے دل میں ایمان ہے, سب سے اہم چیز مسلمان کے لیے ایمان ہے, توحید. اگر دل میں ایمان ہے اور توحید ہے, اور اگر شرک آپ نہیں کریں گے, اللہ کے ساتھ کسی کو شریک نہیں کریں گے, یہ 100% ہونا ضروری ہے جنت میں جانے کی. اس کے بعد آستے آستے صلاح, انشاءاللہ صلاح پڑھیں گے, پھر آپ زکوٰۃ دیں گے, روزہ رکھیں, آستے آستے. لیکن سب سے اہم ہے
کہ آپ کو توحید پہ چلنا چاہیے, یہ ماننا چاہیے کہ اللہ ایک ہے اور اس کے ساتھ اب کسی کو شریک نہیں کرنا چاہیے. یہ کریں گے تو شروعات ہے, اتنا شروعات میں کم از کم ہونا چاہیے, اور دھیرے دھیرے انشاءاللہ جیسے آپ کو موقع ملے گا انشاءاللہ اور انشاءاللہ آپ اسلام پہ چل سکیں گے. لیکن کم از کم اتنا تو آپ مان سکتے اپنے دل میں کہ خدا ایک ہے, اس کے علاوہ کوئی معبود نہیں ہے, اور محمد صلی اللہ علیہ وسلم کے پیغمبر ہے, عیسیٰ علیہ السلام اس کے پیغمبر ہے. یہ ایمان ہے. اور اگر آپ اللہ کے علاوہ کسی کو نہیں پوچھتے, کسی کی بات نہیں کرتے, یہ کم از کم ضروری ہے. اتنا کر سکتے تو آپ اسلام میں داخل ہو سکتے ہیں. اس کے بعد جتنے پریکٹسز ہے, جتنے بھی اعمال ہے, وہ دھیرے دھیرے انشاءاللہ اللہ کی مدد کریں گے اور آپ کو آسان کریں گے. تو آپ کم از کم اتنا تو مانتے ہیں دل میں کہ خدا ایک ہے, اس کے علاوہ کوئی معبود نہیں, اور محمد صلی اللہ علیہ وسلم آخری پیغمبر ہے, اور عیسیٰ علیہ السلام بھی پیغمبر ہے. آپ اتنا مانتے ہیں؟ Yes. تو اتنا مانتے تو آپ انشاءاللہ اسلام میں داخل ہو سکتے. So I would like to get converted. ماشاءاللہ. بہن نے کہا کہ وہ چاہتی ہے کہ وہ اسلام قبول کرے. آپ کو اسلام قبول کرنے کے لیے کوئی بھی زبردستی نہیں کر رہا ہے؟ نہیں. کوئی بھی دباؤ, No. کوئی بھی پریشر, No. مالی پریشر, No. معاشی پریشر, No. فزیکل پریشر, No. آپ اپنے دل سے قبول کر رہے, Yes. آپ کے دماغ سے بھی, Yes. آپ کے پورے ہوش و آواز سے, Yes. اور آپ مانتے خدا ایک ہے, Yes. آپ مانتے محمد صلی اللہ علیہ وسلم آخری پیغمبر ہے. Yes. ماشاءاللہ. تو انشاءاللہ میں عربی میں کہوں گا اور آپ اس کو دہرائیے. Brother, there's one more person who would like to take the Shahada. اوکے, انشاءاللہ she can join. بہن آپ کا نام کیا ہے دوسری بہن کا؟ میرا نام سنندا ہے. آپ کا نام ہے سنندا. میں بدھ دھرم سے ہوں. بدھ دھرم, بدھ سے. ہاں. اور آپ مانتے خدا ایک ہے؟ ہاں. آپ مانتے بت پرستی غلط ہے؟ ہاں. آپ مانتے ہیں کہ محمد صلی اللہ علیہ وسلم آخری پیغمبر ہے؟ ہاں. آپ پہ کوئی دباؤ نہیں اسلام قبول کرنے کے لیے؟ نہیں. کوئی بھی فزیکل پریشر, نہیں. کوئی بھی مالی پریشر؟ نہیں. کیونکہ زبردستی کسی اسلام کو نہیں قبول کروا. پریشر ڈال کے اسلام قبول کرنا غلط ہے. ہمارے مذہب میں بھی غلط ہے, اس دیش میں بھی غلط ہے. آپ اپنی فری ول سے قبول کرنا چاہتے ہیں, ہاں. اپنے دل سے, ہاں. اپنے دماغ سے, ہاں. ہوش و آواز سے. انشاءاللہ میں عربی میں کہوں گا, انشاءاللہ دونوں بہنیں ایک ساتھ انشاءاللہ شہادہ دہرا سکتے ہیں. اشہدو Ashhadu اللہ Allah الہ ilaha الا اللہ illallah واشہدو wa ashhadu انہ anna محمدن Muhammadan عبدہ abduhu ورسولہ. wa rasuluhu. میں گواہی دیتی ہوں میں گواہی دیتی ہوں کہ کہ اللہ کے علاوہ اللہ کے علاوہ کوئی معبود نہیں, کوئی معبود نہیں. اور اور محمد محمد صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم اس کے بندے کے بندے اور پیغمبر ہے. اور پیغمبر. ماشاءاللہ آپ دونوں مسلم ہو چکے ہیں, اور انشاءاللہ ہم دعا کریں گے آپ کے لیے کہ اللہ سبحانہ و تعالیٰ آپ کو انشاءاللہ اچھی سے اچھی زندگی اس دنیا میں دے, اور انشاءاللہ آخرت میں بھی آپ کو جنت میں ڈالے. اور ہم دعا کریں گے کہ اللہ سبحانہ و تعالیٰ آپ کے خاندان والوں کو, آپ کے فیملی ممبرز کو بھی ہدایت دے, اور ہم دعا کریں گے انشاءاللہ کہ آپ بھی اس اسلام کے امن کے پیغام کو پھیلائیں. I have a request. I want everyone here present to pray for me and my family. بہن کی یہ التجا ہے, ایک ریکویسٹ ہے کہ وہ چاہتی ہے کہ جتنے لوگ یہاں موجود ہیں, ماشاءاللہ لاکھوں کا منظر ہے, اس کی خواہش ہے کہ آپ اس کے لیے اور اس کے خاندان والوں کے لیے آپ دعا کیجئے. ہم دعا کر سکتے ہیں کہ اللہ سبحانہ و تعالیٰ بہن کو جنت میں ڈالے, اور دعا کرتے انشاءاللہ کہ آپ کے خاندان والوں کو, آپ کے فیملی ممبرز کو ہدایت دے انشاءاللہ. Yeah, especially for my family. انشاءاللہ ہم دعا کرتے ہیں کہ آپ کے خاندان والوں, آپ کے فیملی ممبرز کو اللہ تعالیٰ ہدایت دے. Thank you. جزاک اللہ, شکر. سو جی فرینڈس, یہ تھی ہماری ویڈیو جس میں ہم نے ڈاکٹر ذاکر نائک کے بیان سنا, جس میں انہوں نے, ایک لڑکی نے کویسچن کیا حضرت عیسیٰ کے بارے میں کہ حضرت عیسیٰ علیہ السلام کے اللہ کے بیٹے ہیں. سو جب انہوں نے یہ کویسچن کیا تو ڈاکٹر ذاکر نائک نے انہی کی ہی بک سے اتنی ساری ایگزامپلس نکال کے دے دی کہ تم لوگ کی خود کی بک میں بھی یہ چیز نہیں کہیں پہ واضح مینشن کی ہوئی ہے کہ وہ بیٹے ہیں.
सो उन्होंने काफ़ी अच्छे से उस चीज़ को समझाया और मुझे काफ़ी अच्छा लगा कि एक इंसान जब आप किसी को कोई बात बताओ ना, तो आपको कम से कम उसके बारे में नॉलेज होना चाहिए, आप अगले को सही चीज़ बता सको। तो उन्होंने जिस तरीके से हर चीज़ एक्सप्लेन की, और तो एक्सप्लेन करने के बाद जब उस लड़की ने भी उस चीज़ को समझा, और उसके बाद उन्होंने ये भी पूछा कि क्या आप ये मानती है कि खुदा एक है, क्या आप ये मानती है हज़रत ईसा अलैहिस्सलाम खुदा के बेटे नहीं पैगम्बर है, क्या आप ये मानती है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमारे आखिरी नबी है। उसने हर चीज़ को माना और मानने के बाद इस्लाम कबूल किया, जो बहुत ही अच्छा मुझे लगा है। एक इस्लाम ज़बरदस्ती से किसी से हम कबूल नहीं करवा सकते, किसी को भी मज़हब में लाना ये नहीं है कि आप ज़बरदस्ती किसी को खींच के ले आओ। जब आप खुद ही नहीं मानता वो इंसान, तो कैसे हम उसको मज़हब के अंदर ला सकते। ये मज़हब के इस्लाम कबूल करने के लिए सबसे पहले दिल का एग्री होना ज़रूरी है, दिल मानना चाहिए। इस्लाम दिल की रज़ामंदी से कबूल होता है। हमारे मज़हब में ज़बरदस्ती की इजाज़त नहीं है। जो अब डॉक्टर जाकिर नाइक ने जिस तरह बयान दिया और जिस तरह उस लड़की को वे सब चीज़ें बताइयाँ, हर चीज़, यहाँ तक कि उन्होंने चैप्टर नंबर, पेज नंबर और साथ में लाइन नंबर हर चीज़ बताई है, वो काफ़ी अच्छा था। मुझे काफ़ी अच्छा लगा कि एक बात आप करो और बात करते वक्त आप सामने वाले को इस तरीके से हर बात उसको बताओ कि उसकी खुद की बुक में हुई उस चीज़ लिखी, उसने खुद पढ़ी हुई हुई है लड़की ने। तो ये काफ़ी अच्छी चीज़ थी, काफ़ी मुझे अच्छा लगा आज की वीडियो में। सो मुझे उम्मीद है आपको मेरी वीडियो अच्छी लगेगी। वीडियो अच्छी लाइक करना, शेयर करना, चैनल को सब्सक्राइब करना। अपना ख्याल रखिएगा, हम मिलेंगे अपने तब तक के लिए बाय बाय, अल्लाह हाफिज़।